ठटे खां अख़बर दिलवानी जी रिपोर्ट मुताबिक़ ह्यूमन सपोर्टर्स एसोसिएशन पारां सखी जमील शाह ॾातार चिलागाह ॾातार नंगर पीर जो ॻोठ ज़िले ठटे में हिक ॾींहं जे मुफ़्त तोहरनि जी कैंप लॻाई वई। ॾातार वेलफेयर ऑर्गेनाइज़ेशन ऐं ऐवान साहब ठटो जे तावन सां लॻायल हिन कैंप में 78 ग़रीब ऐं मिसकिन ॿारनि जा मुफ़्त तोहर कया विया। खेनि दवाऊं पिणु मुफ़्त में ॾिनियूं वयूं। कैंप जो मक़सदु ग़रीब माण्हुनि जी तकलीफ़ घटि करणु आहे। हिन महांगाई जे दौर में ग़रीब माण्हुनि लाइ सहूलियत ख़ातिर अहिड़ियूं कैंपूं लॻाई पियूं वञनि। कैंप ऑर्गेनाइज़र मुजाहिद वरायो मूजिबि ईंदड़ कुझु ॾींहंनि अंदरि पुठिते पियल इलाइक़नि में वधीक कैंपूं लॻाए ख़ल्क़े ख़ुदा जी ख़िदमत कई वेंदी। साबरा कुरैशी, दिलशाद वरायो, नादर शेख, इरशाद वरायो ऐं मुना ख़ान भरपूर तरीक़े सां कैंप जा इंतिज़ाम संभालिया। ॾातार फाउंडेशन जे मनाफ साहब ऐं ऐवान साहब जे अॻवान नज़ीर कुरैशी पिणु इंतिज़ामनि जी अॻवानी कई। मुजाहिद वरायो पारां वॾे उमिरि जे ॿारनि जो हुजण ते हैरत जो इज़हार कंदे माण्हुनि खे ॿारनि जी पैदाइश जे 7 ॾींहंनि अंदरि तोहर करण जी सलाह ॾिनी ऐं तोहरनि बाबति अवाम खे आगाही ॾिनी। उन मौक़े ते ह्यूमन राइट्स जे अॻवाननि साबिर कुरैशी, ऐवान साहब ठटो जे जनरल सेक्रेटरी निसार अहमद गदरो, ख़ज़ानची मोहम्मद मुसा सब्ज़पोश, इंफॉर्मेशन सेक्रेटरी लाला शुएब फ़कीर, अली मोहम्मद